हेलो बेबे, सारी बेब्यां नै पहले तो मेरी राम राम। आज के व्लॉग की शुरुआत हरी सब्जी के साथ। देखो बेबे, हरी सब्जी चीरण लाग रही हूँ। आज तो हरी सब्जी खाण नै मन कर रहा था, मखा हरी सब्जी बणा ल्यां। अर बेबे, सर्दी में हरी सब्जी खाणी चाहिए, जोण सी बेबे नी खांदी बेबे, ताम भी खा लिया करो। देखो बेबे, चीर कनै इब डेगची में घाल कनै बिजली के चूल्हे पे उबलणी धर दी है। अर बेबे, इब है नी उबल आबल कनै होगी है सब्जी त्यार। इब मन्नै कर दी है थाली में ठंडी। देखो बेबे, घाल दी है, क्योंकि नी इसमें गैल्ले दो आलू डाल दिए थे बेबे। आलूआं तै नी टेस्ट बण जे है, स्वाद लाग जे बेबे सब्जी में। तो ज्यां तै आलू गेर लिया करूँ हूँ बेबे, कोई जरूरी नी होंदे आलू गेरने, जिसका मन करे गेरो बेबे, जिसका जी करे टाल करो। देखो बेबे, इब मन्नै है नी जो इस सब्जी में पाणी डाल रख्या था नी, वो कटोरा में काढ़ दिया बेबे, क्यों नी इसे में विटामिन होवे बेबे। आपां अलग तै पाणी गेरां नी, और नी गेरना चाहिए। पहले अच्छे से साफ से धो कनै धर ले, अर वो ये पाणी एक साइड काढ़ के मन्नै धर दिया। अर इब लागी हूँ आलू छोलण। देखो बेबे, थोड़े थोड़े करके नै आलू छोल दूंगी बेबे। पापड़ तो तारना ही पड़ेगा, पापड़ पुपड़ तार कनै फेर ये मिलाऊंगी बेबे। समेत पापड़े थोड़े नी मिलाए जावे। इब तार दिए बेबे मन्नै आलू के पापड़ क्लियर। और यो जो हरी सब्जी है, या बोज राखी थी, पाणी काढ़ रख्या था, या घाल ली बेबे मन्नै डेगची में। अर बेबे, इसनै है नी लागी मैं नन्ही करण बेबे, जमा पूरा जोर लगा के ना इतनी नन्ही कर लूँगी, जमा चूरमे बरगी मुलायम। बेबे, फाड़ी छोड़ द्यांगे तो वा स्वाद कोनी लागे। हरी सब्जी तो जितनी मुलायम नन्ही करांगे, उतना ही टेस्ट बनेगा। बिल्कुल लाग रही हूँ, इतने या नन्ही नहीं होगी, इतने बेबे आलू कोनी डालूँ। इब नन्ही होगी है, इब मन्नै डाल दिए हैं आलू। और आलूआं नै बेबे इतने मिक्स कर दूंगी, बिल्कुल जमा नन्हे, न्यू भी नी बेरा लागेगा इसमें आलू डाल रखे हैं के। इतने मिला दूंगी, जमा मुलायम कर दूंगी बेबे, जोर लाके नै जमा झेरणी के गेल्ले इतने मुलायम कर दिए, झेरणी के गेल्ले सही है बेबे। और बेबे, इन्नै जमा बिल्कुल आलू और या सब्जी मिलकन त्यार हो जाएगी न जमा नन्ही, फेर बेबे इसनै पाणी गेर के मिलाऊंगी। बाकी है नी, मन्नै डाल दिया इसमें पाणी। और बेबे, फेर लागी इसनै मिलाण, बिल्कुल मिला दूंगी बेबे, इसकी इतनी कर दूंगी जमा के पूछोगी तो आपनै दिखाऊंगी, इतनी मुलायम बणा दूंगी। बस है नी, देखदे आपका भी खाण नै जी करेगा बेबे। फेर है नी, इसमें रह गया थोड़ा पाणी, मखा है नी थोड़ा और पाणी डालियो, थोड़ा और पाणी डाल लिया बेबे, क्यों नी जिसी बढ़िया पतली पतली होगी, जब ये सही इसमें छोंक लागेगा बेबे। देखो बिल्कुल है नी, मन्नै है नी इतनी मुलायम बणा के नै बिल्कुल त्यार होगी, झेरणी के गेल्ले सही सी भी इसनै रोड़ दूंगी। जब रोड़्यां पाछे झेरणी फिरण लाग जाएगी नी, न्यू सोचो त्यार होगी है। इब देखो मन्नै मिला मिलू के नै अर झेरणी बेबे इसमें अच्छे से मार दी है और धर दी है इब एक साइड। फेर मन्नै चीरी टमाटर, बिल्कुल नन्हे टमाटर चीर दिए बेबे, क्यों नी छोंक में टमाटर टमूटर प्याज पूज बढ़िया बण जाएगी बेबे। मैं लाग रही हूँ टमाटर चीरण, टमाटर चीर के नै बेबे फेर प्याज चीरूंगी। मखा है नी खटाई भी जरूरी है सब्जी में, हरी में। अर बेबे टमाटर टमूटर नहीं डालांगे तो फेर बेबे सब्जी स्वाद कोनी बणे हरी। टमाटर तो जरूरी है डालणी बेबे। मन्नै है नी दो टमाटर चीरे। फेर बेबे मन्नै इब देखो बेबे प्याज चीरण लाग रही हूँ। प्याज भी बिल्कुल नन्ना बारीक जितने, क्योंकि नी सब्जी बेबे बारीक बणा रखी है झेरणी गेल्ले, तो प्याज भी जमा नन्ना बारीक चीर लूंगी। देखो बेबे, बिल्कुल ही नन्ना चीरा है बेबे। हरा ही प्याज था, मखा हरा ही प्याज डाल लिया। बाकी बेबे वो सूखा प्याज और भी टेस्ट बणा। फेर हरे प्याज थे बेबे, मन्नै हरे प्याज काट लिए। अर बेबे इब मैं इसमें मेथी और यो है बेबे धनिया काचा, वो चीर लूंगी। देखो इब चीरूँ हूँ काचा धनिया। बेबे जितनी भी चीज डालांगे नी सब्जी में हरी में, इतना ही टेस्ट बनेगा। और जे बेबे इसमें बस हरी सब्जी चीर कनै बणा के बोज के बणा के बेबे, वा तो किमें स्वाद कोनी बणे। बाकी नी हरी सब्जी अगर सारी चीजें डाल के बणाओ तो बहुत ही स्वाद। देखो बेबे इब काचा धनिया चीरण लाग रही हूँ, काचा धनिया भी देखो चीर कनै कर दिए बेबे मन्नै रेडी। बाकी इब रह रही इसमें मिर्च भी हरी ए चीरी बेबे मन्नै, मेथी, देखो इब मेथी चीरण लाग रही हूँ बेबे एक साइड प्लेट में बेबे अलग अलग धर दी है। और बेबे इन्नै छोंक लगाऊंगी जब अलग अलग करके नै डाल दूंगी, एक एक साइड कर दी है मन्नै प्लेट में कट्ठी। इब बेबे मन्नै है नी कढ़ाइया में गेर लिया है घी बेबे। थोड़ा चोखा घी डाल ले, क्योंकि बेबे इसमें कई चीज़ पड़ेंगी नी, फिर घी कम हो तो फिर वो सूखा सूखा रह जे। इसके कढ़ाइया के लाग जे बेबे, चोखा घी डाल दिया। इब घी डाल के न इसमें लहसुन गेर दिया। देखो, इब गेर दूंगी बेबे इसमें धनिया जीरा जो भी है मसाला, वो गेर दूंगी। इबे तो लहसुन ही गेरया बेबे, लहसुन थोड़ा हा लाल हो जाएगा। और लहसुन तो बेबे जरूर ही गेरना चाहिए। इब गेर दिया है मन्ने जीरा, जीरा धनिया दोनों चीज़ गेर दी हैं। और बेबे इब लागी मैं इसने अच्छे से पकान, क्योंकि न बे थोड़ा लाल हो जाएगा जदे डालनी है और चीज़ें। कच्चे में नी डाले, कच्चे में स्वाद कोनी बने। एक एक करके ही मन्ने कई चीज़ डाल दी है बेबे इसमें, धनिया, जो धनिया हो, जीरा और लहसुन, ये चीज़ें डाल रखी है बेबे। और इसमें इब थोड़ा हा पिस्या होड़ा मसाला हो डाल दिया है। इब बेबे मैं इन्हें अच्छे से पकान लागी, जमा लाल हो जाएगा नी जदे इसमें प्याज प्यूज टमाटर टमूटर गेरूंगी। देखो बेबे, इब देखे रंग ए पलट गया, लाल हो गया। इब मन्ने डाल दिए हैं ये कच्चे प्याज, कच्चे प्याज। इब फिर वे इन्हें इस कड़छी गेल्या मारे जावे, चम्मच गेल्या फेर है नी, लागे कोनी कढ़ाई का। अगर चम्मच नी मारांगे तो कढ़ाई के लाग जाएगा। इब मन्ने डाल दिया है बेबे मेथी माथी, जो भी मेथी, थोड़ा कच्चा धनिया गेर, इब कच्चा धनिया डाल दिया बेबे। इब कच्चा धनिया डाल दिया और सबसे पाछे डालूंगी ये जो बच री थी हरी हुरी मिर्ची, ये डाल दी हैं। इब सबसे पाछे डालूंगी मैं इसमें टमाटर, क्योंकि बेबे टमाटर खिटाई होवे है, वा जल्दी पकण कोनी देंदी, ज्यातै लास्ट में डालनी चाहिए। इब मन्ने डाल दी बेबे इसमें टमाटर। देखो बेबे, जमा पकान लाग री हूँ। और यो जो कड़छी होवे इसने मारते रहे, कढ़ाई के नी लागे वे, कढ़ाई के लाग जे फिर कड़वी सब्जी बनन का भय रहे है। इतने इसकी कड़छी गेल्या मारे जाओ। देखो बेबे, जब पक जेगी जब तो हनी बेरा ही लाग जे है, रंग ए पलट जे है। देखो इब मन्ने डाल दी है हल्दी इसके में, फिर पका लूंगी बेबे इसने। देखो, सारी चीज़ डालदी रहूँगी बेबे इसमें। बाकी तो डाल ए दी है, नमक नुमक रह रहा है, वो भी डाल दूँगी। वो भी डाल दिया है मैंने नमक। और फिर बेबे देखो, रंग पलटन लागी है, बिल्कुल तैयार हो जाएगी। जद इसमें सब्जी डालांगे, इतने नहीं डालांगे, थोड़ी और इसका आँच लागनी बाकी है। इब मन्ने डाली बेबे लाल मिर्च, लाल मिर्च बिना हरी सब्जी बेबे रंग कोनी ल्यावे, ज्यातै थोड़ी ही लाल मिर्च भी जरूरी है। चीर तो मन्ने हरी भी राखी थी, फिर मखा इसमें थोड़ी ही लाल भी डाल दूँ। बाकी बेबे देखो रंग किसा हो गया है। इब थोड़ा हा इसमें डाल्या MDH मसाला बेबे, इब फिर थोड़ा हा पका दूँगी। क्यों बेबे पकाना तो थोड़ी थोड़ी आँच लगानी तो जरूरी होवे है, आँच लगाया बिना है नी टेस्ट कोनी बने। देखो बेबे बिल्कुल है नी रंग ए पलट गया और बिल्कुल इब है नी रेडी हो गई है। इब मैं इसके में देखो धोरे तै दिखा दिया है तमने भी। देखो बिल्कुल तैयार हो गया है, सारी चीज़ तैयार होया पाछे तो रंग चेंज हो जावे है बेबे। इब मैं इसने ठा के घाल दी इसमें हरी सब्जी। देखो बेबे बिल्कुल नन्ही कर राखी थी। और इब इसमें थोड़ी ही और पकाऊंगी बेबे, क्यों नी इसके भी आँच लगानी जरूरी है। आँच लगाया पाछे बिल्कुल हलवे की ढाल हो जाएगी बेबे या। देखो आँच लाग के न अपने आप कढ़ाई इस सब्जी ने छोड़ देगा, जगह छोड़ जेगी बेबे या सब्जी इतनी। देखो होण लग गया रंग चेंज, देख लो सब्जी बेबे बिल्कुल है नी तैयार होगी है। देख लो हरी सब्जी, देख लो बेबे, बहुत ही अच्छी लागी बेबे, मन्ने तो जमा राजी होकर खाई बेबे। थोड़े ही इसमें हरी सब्जी में बेबे दिहाड़े तो हैं, लेकिन टेस्ट भी इतना ही बना है। देख लो जमा तैयार होगी है। और बेबे इब सब्जी तो दी है मन्ने बिल्कुल क्लियर तैयार कर। इब बनाऊंगी रोटी, क्यों सब्जी खाण ने मेरा जमा ए जी कर गया बेबे, बनांदे बनांदे हरी सब्जी। अर बेबे इब है नी रोटियां की करूँगी तैयारी। सब्जी तो मन्ने कर दी है तैयार, इब बनाऊंगी रोटी अर फिर रोटी बना के न फेर खाऊंगी बेबे। बाकी है नी हरी सब्जी बहुत ए बढ़िया लागी। इब मन्ने बना दी है बेबे रोटी, रोटी बना के न और बेबे फेर मन्ने डाल ली है थाली में। देखो बेबे, गैल धर ली गुड़ की डली और टिंडी, घी, लासी और हरी सब्जी। आज तो टेस्ट अलगे बनेगा बेबे। अगर बेबे मेरा व्लॉग अच्छा लग्या हो तो लाइक, शेयर और बेबे कमेंट में बताइयो और एक दूसरी बेबे आपसरी में सपोर्ट करया करो। सारी बेबियां ने राम राम।